बसंती बाबू, कोन हे हमार इहाँ आवाज करत, जावा देखो का। अरे सियनहा मन घर में हवव? अरे कोन नहीं कर बेटा, वही कर रहा मैं आवाज। ज्यादा मत बोल बे दूधराम, सब जानथे तोला। पाँव लगत हँव। अच्छा, अच्छा, खुश रह बेटा, खुश रह। आए हे ना? हाँ। चिट्ठी पहुँचिस हे ना? हाँ, चिट्ठी पाती में आए हँव। अच्छा, अच्छा, खड़े रहा थोड़ा ही मेरा। हाँ। हाँ। क्या बोला? अरे वो तो दमांद नहीं कर, वो आए हे। दमांद हे वो? चिट्ठी भेजे रहे तो पाते हैं, पाँच चिट्ठी कर रहा है। हाँ। गोड़ नइ धोइन। गोड़ नइ धोइन। चल, बारी दिखत हे तो बारी धोवा ना। ए नाली में जावँव। एक काम करिहा। हाँ। काई रात के देख के रेंगू बिछड़ जाथे, हाँ? ए नाली में जावत हँव ना, धीर लगा। अरे पथरा में करिया कर दो। ए देवा। रुको, हाँ? हैं? नहीं हो। लाल था घर पर। बाबू ला नोनी हा नहीं हे घर म का? अरे इही मेरा नोनी के पहचान हो। आगे हवा। हाँ, बसंती, नहा रही थी। पानी ला दे दे, चला घर पर नहा का नहीं था भाई। आगे, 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 आगे। हाँ, हाँ। मोर बेटी, हाँ, मैं जाना था। बापी। बेटी का करे? वो जाके कैसे बोला, नाके नहीं कहे भाई? दमांद हे वो तुझे। कौन तुझे? ये गुरु भाई के व्यवहार बने लगत हे भाई, पढ़े लिखे कइसे लगथे? है ना? ए बाबूजी, कइसे गोठियाथे गा? माँ, माँ, अई, ये झन तोर लइका। माँ ना, कुछ खुशखबरी बताहूँ तो अपने बाबूजी को। काय दमांद, दमांद के? दमांद बाबू आए हे, हम तोला बता दी रहे बेटा, पढ़त रहे ना, तो एकर पढ़ाई में डिस्टर्ब हो जाए, ऐसे बताए, छोटे छोटे रहे तो तोर पति, तोर भगवान, तोर संसार। कसमा, मोर शादी हो गया हो? अतका दिन हो गे, मोला बताए काबर नहीं हे? नहीं बताए ना वो, वही तो। का बताए? नहीं बताए। बिकट हे लेकिन, हाँ, बिकट हे। बसंती, पानी दे दे। जा। ये घर पानी के पीछे काम भाई। कोनो दिखत हे के दिखते नहीं। तू वाला पूछा थे। तू वाला पूछा थे। लड़का खुश रहे ना, खुशखबरी बताओ राजू सर। अरे ना। मोर पसंद में कोई शादी करनी थी। अबे ना, आज दिखावत हे, पूछत हे। शादी हो गई। अउ जेन पूछत हे, दिखाई तभी हेड प्लान भाई। हैं? हाँ, हाँ, ले ले, ले ले, गाँव वाले लिए जिसे का लगा। कोठार वाले हैं। हाँ, तो कोठार वाले को ना बीच में चला, कोठार में ना पानी में। पीछे बात को देता है, दोनों। देखा भाई, तुहू मन के हो अपन अपन ससुराल। अगर पानी में अरे, कुछ पीछे ये वो पानी चला, गोड़ ल धो। आधा वो खींचा, आधा मैं खींचा। कुकुर भी नहीं कर, वो पानी नहीं फेंकता, मैं गोड़ ल धो। हैं? त मुंह पानी वाले बेटा। नहीं होगा। लोटा के गोड़ हाथ में लगा। मैं जाना सो, जेन दिन नोनी दे ना, तेरे दिन ना तेरे काबर ऊपर आता के बाटी के तो बताइए तो माता को नहीं उड़ाती। देखो तो ले, हाँ। पूरा पहचान है। हाँ, साफ देखा तो पहचान ले। घर घर के व्यवहार है तो नंदी का कहा चलो। एक घर का होकर खड़े, एक घर और पानी आवत हे, एक घर और पानी, लेकिन घर पर नहा नहीं कहा। ना ठंडा लगा के लोग गाड़ी छोड़ के ना धोखा। मुझे का हो? घर पर ले दो ना, समय होगा। चला दे, का समय देगा? का बात दुखे हमन पानी देवे खातिर घर पर ले चल दादा। हाँ, ले चला। ये दे यार, हमर इही मोर रूम हे। नहीं तो रूम, हाँ, तोला इही म आराम करना हे। ये सोफा? हाँ, हाँ। अरे, कते दिन होगे दसी? बहुत दिन होगे, तुलेराम पीछे मोर शादी का हे तब के पीछे। तोर शादी का हे तब के? मोर शादी होय तब के। अच्छा, अउ उरसे नहीं हे? वो कहाँ उरसाबे? अरे, शादी भाई, एकर शादी का हे वो सोफा? अउ में दसे हे, उरसे नहीं, कहूँ ढेकुना मत बैठे रहा करता भाई। तुलेराम, खटिया बना, उरसा के कोनो में बना देथे। हाँ। एला कहाँ उरसावत बन ही दादा, गरु वाली चीज हे। ले, ठीक हे। हे नहीं? हाँ। अउ बढ़िया समय में आगे हो। हाँ। हाँ, हाँ, पक्का। सुना तो, बाबू, लइका मन ये काम करथे दादा। चला ना, 1 घंटा लगही। तोर ससुर, मैं, तीनों झन जाबो। अउ चुरचुटिया टोर के ला लेते हैं। चुरचुटिया टोरे ला। ये नहीं कहा थे दमांद हे, एक प्लेट नाश्ता खाए हे, चाय नहीं पिए हे। वो चुरचुटिया टोरे बर मोर भारी लेगा। थोड़ा नाश्ता भी बनाए लगही। अउ टोर के आबो चुरचुटिया ना, खाना बन गया है। चला दादा, 60-70 रुपया किलो, 4-5 किलो क्यों तोड़ दे, हैं? सुना ना, ओ मोला चल दे, सीताराम का खोजत हे। मोला तो नहीं होता। नहीं जाओ। तुमन तो एक काम कर, ओ नहीं जा, तो का कर? चलो, हम दोनों झन जाई। नहीं तो तुही मन बतावा दीदी, इधर घर में बूता करेगा? सब्जी तो हम घला जाई। वो हम बूता है, दमाद के व्यवस्था करो। दमाद के व्यवस्था कर। नानी हो, बसंती। वो पर ये घर धरा था। हाँ, तो एक काम कर दे, खाना बनी, तो लइका खा के दीदी, अब बिस्तर लगा दी ना। हमन तो बाबू पानी वो, पानी वो। चुरचुटिया उठा दे बेटी, हाँ? 2-4 किलो निकलही, टोर के ला लेते मोला। कब बाबूजी, घर में सगा हे, तो साग आज उठा। हाँ। बेटा, जरूरी वो टोरना। तिहार मारे, लेके पीपर के बेच दिया था, कई ठन सामान खंडे रहथे। हाँ, जानत हे। राम ला खूब दिखी चुरचुटिया वो। नहीं, बाबूजी, राम ला, को ला, खा दा, खा दा, कौन जाओ? तैं रांध दे, रांध के खा दे दे, बिस्तर लगा दे, बता। आज तोर हाथ के खात बड़ा खुश हो जाए दमाद। ये दाई जाबो, जल्दी आबो। 2-3 घंटा लगबो, 2-3 घंटा। खाना नहीं बने रहे। हाँ, हाँ। ओतना में तो पूरा तैयारी हो गई। है ना? खाना बनही तो लाए, ये दे पानी, इसी की पानी भर देबे कहीं। जब खाबे ऐसे नहीं देबे, खा ली इतना आराम करही, मोर रूम में बिस्तर लगा देबे। मोर चलते नहीं ते बात करी, तब कर दी। हाँ, तो कर दी ना। कुछ मत दीजिए, दादा। चला, चला, चला। खेती खारी, मन भरा नाचे झुम झुम। देख ले, खाना बन गे। अम्मा कइसे कहा, चल खाना खा के गे। ये माँ बाबूजी मन घलो अजीब फंसाथे मोला तो। मैं कभू एक लोटा पानी बोर के नहीं बैठी हूँ। मतलब टाइम हो गे खाए बर देवत हो, है ना? हाँ, तो दुनिया भर तो हमन सास ससुराल गे हो, कोनो भी खाए देथे, ए ले बच्चा ला पानी खाना खाओ, कहिथे नहीं, है नहीं? हाँ। कुकुर भी नहीं कस बोले दे, मुंह ले भाखा नहीं निकलत। त मैं 2 दिन में नहीं मर जाऊं, है ना? नहीं खाओ, बिस्तर वाला। पाछू डहर ले मैं एकदम हीरो टाइप के दिखत रहते हैं। आगू देखा ठाड़ गिरवा। राजू, कहाँ लगा राजू? ईमान को कैसे करके मन लगा ये करते? तो पानी कम चाय मोले। अरे बिस्तर वाला। रूपा में देखे है, सासू ससुराल में झटके नहीं देखा। अबे बाबू सुबेसी आय। मैं घर पानी को पक्षी न था। बाप से घर सिराना। ओए ना। ज्यादा नहीं होते बाबू। अरे सीताराम थोड़े उती उती लुलुम लुलुम करथे ते। सीताराम बेचारा अपने आप को समझ। उन्होंने हुई टोला बात है। मैंने तो गौरी पूजा कर ली। देखो, कहीं से ना हवा। सब पैसा लगा के। बाप रे बाप, पसंद ऐसे भी नहीं है, काबर नान करो मोर गाड़ी ला, मोर शादी के गलती मोर थोड़ी। ऐसे भी मोर पसंद नहीं है, मोर पसंद राजू है। मैं राजू वाले सारे पर माँ बाप ला बोलूँ मत नहीं, लेकिन नहीं बताती। पैसा लगा था, जाओ, राजू मिले बर पैसे ही बुलाए हैं, तो जब शादी करो, जब दुनिया में। ऐसे। एक ठन बात है। ये तो बीच में नाम में सूत गए। अब हमको कौन मिली? भैया। हाँ? एक तो ठीक है, कुंभकर्ण कस नाक बाजे लगिस। अभी लगता हाथ के नाका कैसे? नहीं। आदमी तो अपन प्यार में बार बार सात समुंदर नहा जाथे। ये तो एक आदमी है। हालांकि मोर पति रिश्ता मा, लेकिन मैं नहीं जाना। कहीं नहीं लगा हाथ के नाकू और राजू से अपना संसार बनाऊं। अच्छा गई, आ गई। ओहर मोला कहत होय भाई, नींद है, जब मर गे हे कहिके। अतका खाने नहीं खाए हे, कहाँ नींद है आवे? हैं? खाना खावे काम के भीख रखे तो नींद है आथे। लेकिन तुहू मन जानत हो भाई। बेटा, पिराना हे मैं। एक ठन बात हे, नारी बर पति ओखर भगवान होथे। आज वो हमला डहा के गे हे अउ कहाँ तक के जात हे, ओखर मंजिल तक के पहुँचना। एक तो नारी शादीशुदा औरत बर ओखर पति भगवान होथे, जे खनवा रहे, खोनवा रहे, ओला डहके नइ जाय। आज डहा के जात हे, वो कहाँ तक के जात हे, ओखर मंजिल तक के मैं पहुँचेगा। कहना चाहे। मुलाकात करे ला आहूं कहिके, हाँ। दाई दू ठन छेरिया ले ले हे। अब छेरिया ला धर के तरिया पार में मंदिर करा जा अउ उही करा मुलाकात करिहंव। अउ मुलाकात करके घर आ जाहूं, ओकर बाद फेर गौरी गौरा लेके ठंडा करिहंव। नहीं आही, तो मैं कैसे करूँ, उसे लगा तुम्हारा। वाह, क्या आते हैं। बहुत टाइम का ले। बहुत तेरे पैसा। बढ़िया, तुझे अच्छा दिखा दे। ठंडा हो गई, कहीं ले हम। राजू, हाँ? मैं ना, हाँ। लखर लखर आवत हूँ। राजू, बड़ा आगे होगी की? हम छेरिया धर के आए, हम छेरिया तरफ देखो जी। हाँ। कतका खुश हे आप, अपन शादी बारे में बताहूँ, एकर दिल टूट जाही। राजू, अभी तो ना, कतका मोला प्यार करथे ना, मैं जब देखा तो बता। ए, का कुछ ऐसा बोल रहा है कि मोर मैं ना, अपन दिल की बात तो गोठियात रहे जी भगवान में। ईमान। ईमान लो। का दिल के बात तो गोठियात है। मैं तो कर आगू गोठियात। कैसे? अतोर चंदा सही चेहरा मा, मैं मोहा गे हवों। माया वाली तो, ये देख जी, ले पीरा पटुआ। अरे हमला का कर? हाँ, ये नहीं चिल्लाए। काय इली किसे किसे? अरे, मोर जवान देखो। महाराज। अरे दादा रे, गोगो बाबा। हाँ, मूर्खा। ए, गोगो बाबा। लइका पकड़े ये गोगो बाबा। ए, सुन ना। एक मिनट। नहीं, तोर हाथ ला छूथा तो खड़का जाथे। एक मिनट। मैं जान गे। हाँ। किडनी चोराए। आजकल भाई किडनी चोराए। एक मिनट। महाराज, काबर गुस्साथे? भगवान मोला देखत त पाँव परत। पाँव परे, परे। परे, पाँव परे, माथा नहीं किया। महाराज, पाँव परे। जल्दी मर जाओ। राजी। कोई आशीर्वाद दे रही है? एक मिनट। ये बता, तोर तीर में आथों, तोला छूथों, देखा का? एक मिनट। हाँ। कैसे दीदी? महाराज। हाँ। हम दोनों झन ना, हाँ, हाँ। एक दूसरे से इतना प्रेम, इतना इतना प्रेम करथन महाराज। फूक से बात करो, फूक से टकरा है। इतना प्रेम करथन। हाँ, हाँ। दोनों झन ना, हाँ, हाँ। एक चिटिक ओला मैं नहीं देखेंव। एक मिनट। वो हा मोला नहीं देखय, त कैसे लगथे हमला? महाराज, हाँ। ये पैसा ला। आपका हाथ का रेखा बता रहा है। हाँ, हाँ, देख ना, देखिए बता। बहुत चाहते हो बेटा। एक मिनट। एखर दादा कहाँ जाथे का? हाँ, बता रहा हूँ। एखर मोर प्रेम हमारा नहीं। बहुत सुंदर है बेटा। और जोड़ी खुलबो नहीं। बहुत सुंदर खुले हुए हैं। आप मन के ना हाथ के रेखा बता रहे बेटा। हाँ, हाँ, एक दूसरा दिखा। तुम ज्यादा दिन नहीं जी पाओगे, दोनों मर जाओगे। दादा। तभे ते पाखंडी मन सन में देखा, मोला सदमा लग गया। एक मिनट। एक काम कर, ये पैसा दे और एखर मुंह करिया कर। महाराज, पैसा काबर की था? ये दे पैसा ला, हमार तरफ से। दान धर ला। देखो बेटा, साधु महात्मा पैसा कौड़ी के दान नहीं लेते बेटा। हाँ, तो दान चाहूँ तो नहीं है। दान देते हो बेटा? हाँ, हाँ। ये दान अपना रखो। अरे इसको कहाँ दान करते हो बेटा? आज दान अगर चाहते हो, साधु महात्मा को दान करना चाहते हो, अरे कोई अच्छा सा दान करो बेटा, ताकि जीवन में तुम्हारा नाम रहे। मजा आ गया। एक मिनट। हाल इलिंग बिलिंग, इलिंग बिलिंग। अरे आके सुन ना, ठंडा दिन है। अबे पटकू और सेंडो भर भरे। दान करो, कुछ अच्छा सा दान करा, उसे कहा थे। मैं अपन सेटर लगे। राम उठावा। साधु महात्मा को मार देते हो। श्राप दूंगा बेटा। बेकार बताबे। हाँ। हाँ। हाँ, बिल्कुल लगे बेटा। काल बिहार में पीबे। देखूं का बे? ओ भस्म हो ऐसा। हैं? वाह, हम कुकरी खा पिए वाले शराब। महाराज। हाँ। एकर गलती क्षमा कर दो। देखो। शराब ला मत दे महाराज। एक बच्चा। साधु महात्मा का मान करते हो बेटा। अरे वो शराब नहीं बेटा, अगर शराब दूंगा ना, ये दुनिया से चले जाओगे बेटा। नहीं, नहीं महाराज, नहीं महाराज, वो ये ले मिले, अगर दान देना चाहते हो बेटा, हाथ तो मतलब छोड़ने नहीं दे भैया। आपके पास बहुत दान है बेटा। है बेटा, तुम्हारे दोनों के पास बहुत चीज है। हाँ। का चीज हे हमर में बता, हमर में तो कुछ नहीं दिखत हे। बहुत चीज है बेटा, अगर साधु महात्मा को दान करते हो ना। कमाल है, वही तुम्हारा देखो। हाँ ना, बिल्कुल है बेटा। ऐसे का? साधु तो अपना जबान से नहीं बोले, मेरे को दान करो कीजिए। ले मान। है ना? मान दे। जो लड़की ने नौलखिया हार पहना है, अरे उसी को दान कर दो बेटा। ये ह नौलखिया हार पहने हे। हाँ। तेला तोला दे दी। हाँ। हाँ, तो दादा का मान। हाँ, देखो, क्या हाल हो गया हमारा? और पैसा धरे का देखा जाना नहीं चाहते। देखो बेटा, मैं तो अपने जबान से नहीं बोले, मेरे को दान करो कीजिए। क्षमा मांग। महाराज, हाँ। ये नौलखिया हार घर से बड़े नहीं, शराब ला मत दे। देखो, ते कहाँ ला देबे? महाराज मन के गुस्सा से कुछ कही थे, नो धरती। तो हूँ हम ओकरे बात में आ जाता जी। बात में कुछ काम बताओ फिर। ले। हाँ, तो भाई लोग खा ले। बाबू, हाँ। ये तो हम कहाँ तक भागे नहीं। बिल्कुल। हाँ, तो हमर बीच में विज्ञापन सुना दे। हाँ, एक बात है बसंती। बड़े बड़े साधु मन मैं देखे हूँ कि रामायण, महाभारत, भागवत में सुने हूँ। साधु कइसन होथे जानथस? साधु भूखा भाव का, साधु भूखा भाव का, अउ धन का भूखा नहीं। अउ जे ह धन का भूखा होत है, वो साधु नहीं। कहा बताओ, कोई खावा बावा तो है? एक लाख मारे करना। ये अब जाबे नहीं। बिल्कुल बेटा, बिल्कुल आशीर्वाद दे। हाँ, जाओ तालाब में डूब कर मर जाओ, मेरा आशीर्वाद है। सुख के सब साथी, दुख में न मोर। सुख के सब साथी, दुख में न मोर। मेरे राम, मेरे राम, एक साथ जाना। चलो मोना, ए जो माटी मुंह में बोए हो का? अतका गरू लगत हे तो। इसमें महाराज मन होथे का? हाँ, हाँ, इतना होथे, बेकार टाइप के महाराज हो। कौन मिला ये? गौरा ठंड हो गई, जितना दिमाग एक के मार मुगरी खा जाती है। ओ, वही तो भी महाराज। इसे खुदा खास्ता। हाँ। कहीं कुछ जैसे मैं तोला नहीं मिले। नहीं, वो था तेरे को ये बोलते हैं, आप कुछ जैसे कहूँ मैं तोला नहीं मिले, तो कैसे कर दूँ? 4 बजे बाबू। अपन मया बढ़ा ली, तो का कहते, विषय नहीं मिले। बताओ। वैसन टाइप की बात तो राजू। हाँ। मोर घर में सगा हे राजू। सगा? हाँ। अच्छा, कोई बात नहीं। तिहार बार के दिन हे, वो भी सगा आ जाथे, मामा आ जाथे, फूफू आ जाथे। मामा ने फूफू, तो कैसन सगा हे भगवान? वो सगा सुनबे ना, ये धरती फाट जाही जैसे लगथे मोला। सो जा। सगा हे। हाँ। तोर मामा परिवार के नुहा, तोर फूफा परिवार के नुहा, तोर दीदी भांटो परिवार घर नुहा, कका बड़ा नुहा। तो ऐसा आय तुम सगा। मोरे आगे हे लेवैया। मजाक करथा त कहाँ के किसी मजाक करे करथा। राजू, मैं तोला बतात हूँ, लेकिन ये छाती में पत्थर लगा के बतात हूँ। नान कन के मोर शादी मोर दाई दमन कर दे। नान कन के शादी तो होगे। मोर शादी होगे राजू, मैं नहीं जाना। अच्छा। धोखे धोखा से तोला बचपन के मैं चाहत हूँ। हाँ, हाँ। आज तू मोला बताए दी त मैं अतका मया थोड़े बसाते। अतका दुनिया भर के ख्वाब देखे तोर संग दुनिया बसाऊंगी की। लेकिन ओकर तो शादी हो गे। राजू, मोर घर में लेवाला हे। मोर घर में महामंडल आहे। मोरे आगे हे लेवइया, मोर घर के गोसइया, तोला का बतावं। अच्छा। मोर मयारू राजू, तोला का बतावं। मोर मयारू राजा, तोला का बतावं। आगे हे लेवइया। मोर आगे हे लेवइया, मोर घर के गोसइया, तोला का बतावं। मोर मयारू राजा, तोला का बतावं। मोर मयारू राजा, तोला का बतावं। राजू, मोर शादी भले हो गे राजू, वो मोला पसंद नहीं है। वो आज ला रहन दे, न ओला मैं मानंव अपन पति, अउ तोला अपन तन मन धन से तोला माने हंव। तो जीवन साथी, देखे, 1 लाख पैसा धर के आए हंव। फिर इतना सारा पैसा धर के आए? राजू, मोला अपन घर में ना रहा, नौकर से मैं जाओ, चलो। मैं तोर बिना नहीं जी सकंव राजू। बहुत जिए नहीं सकंव, पर का करबे बसंती। लेकिन तोर कदम जेन उठात हस ना, तेन गलत कदम उठात हस। तोर कदम उठात हस, तेन गलत कदम उठात हस। कैसे राजू? जे हमर रास्ता में बोला, तेन गलत रास्ता हो। ये बिगाड़ के सिवाय कुछ नहीं है। मोर बात मान ले, देख, बिगाड़ ये हमारा। अब तोर बिहाव हो गे, तैं जानत नहीं। अनजान में तोर हमर प्रेम बन गे। अब वो बेचारा आगे लेवाल बैठा। अउ लेवाल आगे जुच्छा होके जाही, बताओ कर मान मर्यादा कोन बोले? खप लागत हे, मैं जानत हंव, मोर शादी होए दिखे। तोला खप लागत हे? वो नहीं खप लागत, हम खप लागत बोली। मोर दाई जमन घलो देख ना, अब तक नहीं बता रही से। हाँ, हाँ, वो गलती है। राजू, नहीं बता, का उपाय करंव? एक ठन उपाय हे जी, ओमा सब कोई हमके भलाई हे। हाँ। वो जुच्छा लहुटही तो ओकर बदनामी हे, तैं मोर संग भागबे तोर बदनामी हे, तोर संग तोर दाई तक बदनामी हे, सब कोई हमके बदनामी हे। हाँ। देखा ले, एक काम कर, मैं तो दू पइली बनिहार बसंती, कोनो में दू पइली बनी करके बंसी खा लूं जी। मोला छोड़ता है। वाह राजू, आज मैं प्यार करे जिंदगी में फक रहे राजू। आज तैं गरीब भले हस, यदि तोर जगह में कोनो दूसरा लड़का रहितिस, दूसरा लड़का रहितिस ना, ये पैसा देतिस, मोला देखतिस त मोला लेके भाग देतिस। हाँ। लेकिन आज तैं दिल से बहुत बड़े हस, अउ मोर नजर में अउ बड़े होगे राजू। आज तैं मोला सीख देवत हस, तो सही बात हे। माँ बाप नहीं बताइस त मैं भाग जाहूँ, त बदनामी सबके होही। एक बात हे, इहाँ भागहूँ त वही बदनाम। हाँ। हम ससुराल में भागहूँ त ओकर बदनाम। बस, त मोर माँ बाप के बदनामी नहीं होय। हाँ। मैं अपन ससुराल जाहूँ। हाँ। त तुरंत इहाँ आके मोर पाछू पाछू। मुलाकात करो। वो कोको का। कौन गाँव के? कोको का भोको हा। गाँव, गाँव को ससुराल। वही जहाँ देखा भी। हाँ, ऐसे। ओ, ओ। एक बात है राजू, मैं विदा हो जाऊँ। अच्छा। अब तैं आगे, मैं कुछ भी बहाना करके वहाँ से भागहूँ, ये सब पैसा घर अच्छा, काम कर। ये पैसा तैं रखे रह, अभी तो शाम है। ठीक है, ठीक है। अउ तैं जात हस गमन करा के। मैं हा तोर पीछू पीछू तोर संग में आहूँ मुलाकात करे। हाँ। हाँ। मैं टाइम नहीं करा। हाँ, तो कुरिया है। कुरिया के जस्ट वही। हाँ, हाँ। वही, वही चाय घर। वही थे। हाँ। हाँ, तो रास्ता में रंगे रास्ता है। गौ, दिमाग। तैं आगे मैं तो इंतजार कर। अरे, पैसा भेज बढ़िया। तब? अइसन भेस में रहूं ना, तो दिखा दिखा के पूछी तुम्हारा घर में महामंडल है। देखो, ये कहाँ लगाया, कहाँ आए, सीख गई। हाँ, एक अपन भेस ला बदल के, हाँ। भेस ला? हाँ, चिन्ह ले। राजू, मोर नजर में सही सही दिखत है, त कुछ भेस बदल के आबे, मैं तो चिन्ह डरहूं। ऐसे का? हाँ। जा। मैं तोर बिन कइसे जीहूं, रे मया। अब ये लग लगी भाई, चाहे पूरा सूरज के जिए से। जब सजना घर जाहूं तोर